से आप सबों को यीशु सहाय नमस्कार। आइए, आज रोज दिन की भांति आज भी तोहरे मन के मैं इस सादरी सब स्कूल प्रोग्राम में मैं धर्मा खाखा, जितने कोई ऑनलाइन सादरी सब स्कूल पाठ में हा रोरे मन के मैं स्वागत करो ना। हमरे ये त्रिमास आखिरी पाठ में आई। ये त्रिमास हमरे इब्रानी कर किताब से सीख ली और आज हमरे आखिरी बार सीखा भी इब्रानी कर किताब में इस त्रिमास में और उकर पाठ लेवल जा है, उकर पाठ कर विषय लेवल जा है, एक दूसरे से प्रेम करते रहो का कहला। दूसरे शब्द में कहब तो भाईचारे के प्रति बनल रहबा कहला। एक दूसरे के भाईचारे बनल रहबा, एक दूसरे के प्रति प्रेम करते रहबा कहला। इब्रानी कर की 13 अध्याय में विशेष कर हमरे आई और इब्रानी कर 13 अध्याय से हमरे कर याद वचन लेवल जा है और इब्रानी कर किताब 13 कर 1 में ई लिखेला, जे कि हमरे कर आज कर याद वचन है कि वह कहला कि तोहिन मन कर भाई प्रेम बनल रहो। हाँ, कहला कि तोहरे मन कर भाईचारे कर प्रेम बनल रहो। कहकर मतलब कि हमेशा हमेशा बनल रहो। ये नहीं कि एक दिन का प्रेम बनल रहे, 2 दिन का प्रेम नहीं, हमेशा हमेशा कर लेकिन तोरे कर भाईचारे कर प्रेम बनल रहो का। ये है सो पौलुस हमरे के सलाह देवेला। इब्रानी कर माध्यम से पौलुस कहेला कि हमरे यीशु कर परिवार कर सदस्य है कि उकर परिवार से हमरे संबंध रखीला। जितना भी मसीह भाई बहन मन हमरे प्रभु यीशु मसीह कर नाम से बपतिस्मा ले ही और प्रभु यीशु मसीह के उद्धारकर्ता स्वीकार कर ही, हमरे सब प्रभु यीशु मसीह कर परिवार कर सदस्य ही, हमरे प्रभु यीशु मसीह कर परिवार कर मेंबर है कि। और ये भी कहा कि प्रभु यीशु मसीह हमरे कर राजा है कि प्रभु यीशु मसीह हमरे कर बड़ भाई है के और हमरे कर धर्म अगुआ है के और हमरे कर पुरोहित है के। और पौलुस हमरे के इब्रानी कर किताब में ये भी बता कर कोशिश करेला कि हमरे के रोजमर्रा कर जिंदगी कर कुछ सलाह देते हुए अपन भाषण के, अपन उपदेश के इब्रानी कर पत्री में अंत करे। एक दो को यहाँ सवाल है, कहले कि जब हमर नजर यीशु के ऊपरे टिकल रहे, जब प्रभु यीशु मसीह के ऊपरे हमरे कर नजर टिकल रहेला तो हमरे के रोज दिन का व्यवहार कैसन होए चाहिए, कैसन व्यवहार होए चाहिए जब प्रभु यीशु मसीह के ऊपरे हमरे कर नजर टिकल है तो। और दूसरा कहला कि पौलुस आई से हमरे के अनंत जीवन कर तैयारी शुरू करे के लिए उत्साहित करे। हमारे जितना भी दुनिया में ही हमरे के आईजी से तब अनंत जीवन कर काल के तैयारी करे के चाहिए, वो तैयारी करे के लिए हमरे के पौलुस उत्साहित करे इस इब्रानी कर किताब में। इब्रानी कर 13 कर 14 में कहेला काले की यहाँ हमरे कर कोनो स्थिर रहे वाला नगर नाखे, पाहे हमरे एगो आवे वाला नगर कर खोजार में आई। जे इसराइली मन मिस्र देश से निकल के कनान देश जात रहे तो वो मन कर मिस्र देश अपन देश ना रहे, लेकिन तब मन कर देश तो कनान देश रहे। तो कनान देश कर जाक लेकिन पूरे रास्ता भर मन चलते रहे और तैयारी करते रहे। वही लेके तब हमरे भी इस जगत में आई, इस जगत में हमरे आई तो जगत में हमरे हमेशा हमेशा कर लेकिन हमरे के भी जगत ना लगे, पृथ्वी हमरे कर ना लगे पद के अनुसार, लेकिन हमरे कर एगो नगर है कि प्रभु यीशु मसीह के दूसरे आगमन में प्रभु यीशु मसीह लेकर आई, वो रज कर लेकिन तब हमरे वो रज कर हमरे खोजा रहे। जितने मसीह भाई बहन नहीं हमरे अनंत रज कर खोजा रहे। अब हमरे द्वार कर पाठ में जाब और द्वार कर पाठ में कहला एक दूसरे कर परवाह करबा कहला। एक दूसरे कर परवाह करबा या दूसरे शब्द में कहा तो एक दूसरे कर देख रेख करबा। कभी कभी मसीह भाई बहन मन हमरे जब समाज में रहिला, मसीह समाज में रहिला, हमरे अपन अपन सोचे कर ज्यादा चिंता करेला, अपन घर कर चिंता करेला, खाली अपन ये कर देख रेख करे कर हमरे कोशिश करेला। लेकिन यहाँ आज सलाह देला कि हमरे के एक दूसरे के परवाह करे के चाहिए, कैसन कैसन आदमी मन कर परवाह करे चाहिए। यह कहला भाईचारे कर प्रेम के कैसन व्यवहार में लाने परवाह कहे। ऐसे हमारे मसीह आदमी मन की तो हमरे भाईचारे कर प्रेम के कहाँ कहाँ हमरे व्यवहार कर सकीला। पौलुस ये हमरे के तीन प्रकार का उदाहरण दे है, कैसन कैसन आदमी जगह हमरे के ऐसे ये व्यवहार के दिखा चाहिए। पहला में कहला पहनाई करबा का, पहनाई करके। पहनाई करने हमरे अधिकतर जितना भी आदमी है हमें, जब कहीं हमारे घर में आवे ना, जब कोई हमारे समाज में आवे ना, तो हमरे के उके सेवा करे चाहिए, पहुनाई करे चाहिए जे भी हमर। और कैसन पहुनाई करे चाहिए कहला, इकर में हमरे मन ठिन जे कुछ भी खाए पिए कर चीज है, उस चीज से हमरे के खियाए के, जो कुछ भी हमारे ठिन पिए कर अच्छा साधन है, वही चीज से तब हमरे के का करे चाहिए, उके सेवा करे चाहिए। कर ये नहीं कहला कि तोहरे पहुनाई करे, लेकिन तोहरे ऋण कर्जा लेके दूसरे कर सेवा करबा या ऋण कर्जा लेके दूसरे के खियाबा पियाबा, वैसा नहीं कहे। और उसका जे कुछ भी तोहरे ठिन है, वही चीज वस्तु से सब तोहरे मेहमान बनकर देख रेख कहबा या पहुनाई करबा कहना जेके हमरे नहीं। और कैसन कैसन आदमी, बहुत बार हमरे देखे ले कि हमरे जे मेहमान मन के जानीला, पहचान करेला, ओहे मन के खाली हमरे सेवा करे कर सोचीला। लेकिन पौलुस ऐसन सलाह नहीं देला। पौलुस कहेला कि तोहरे जेके नहीं जानाला, अनजान आदमी भी अगर तोर घर में आए, तो अनजान आदमी के भी सेवा करबा, अनजान आदमी के भी खियाबा पियाबा और के पहुनाई करबा, जेकर से कि वो भी जाने पारी कि तोहरे एक अच्छा समाज, अच्छा मसीह परिवार कर आदमी ही का, या तो तोहरे एक अलग तरीके कर आदमी ही का से के जाने पारबा। पौलुस याद दिलाला हमरे के कि अब्राहम और लूत भी तब अनजान में, जबकि स्वर्गदूत ओकर मनठिन गेलक, संदेश लेके गेलक, और पौलुस मानो स्वर्गदूत के नीचे अब्राहम और लूत, पौलुस हमरे के बताला कि अब्राहम और लूत को नहीं जानत रहे कि वो के ही के, लेकिन भी ओकर मन पहुनाई करना है से हमरे भी हमें नहीं जानीला, हमरे जगह जगह जो मेहमान आवे अनजान आदमी मन के ही का, कैसन आदमी ही कैसे के हमें नहीं जाने, लेकिन एक मसीह होने के नाते हमरे के तब के खिया पिया के भेजे चाहिए। गर्मी भी नहीं तो पानी पिया चाहिए, भूख प्यास ना है तो क्या हमके खाना पिलाना हमरे के करना चाहिए। इस तरह के हमरे के पहला कर। दूसरा कहला कैदी और पीड़ित कर भी हमरे के ध्यान करे चाहिए। कहला जे मन कैदी है, कोई कारणवश में कैद में है, पीड़ित में है, तो कैदी मन कर लेकिन हमरे कैसन करे चाहिए। कहला जे मन कैदी में है, उकर संपर्क में भले हमरा नहीं हो पा रहा, लेकिन उकर नाम से हमरे विनती करे जरूरी है। उकर दुख दर्द में हमरे के सहभागी होवे का है। वो मन के हमरे कर समर्थन कर जरूरत है, हमरे के होसा ना कर तसल्ली देवे का है, ताकि उस कैदी भरी जिंदगी में भी वो अच्छा से जिंदगी जी सके और एक उम्मीद जता सके कि हमें मसीह में जीवन मिली। एक कैदी नहीं, लेकिन मसीह हमके छुटकारा देवी, इस आशा के साथ वो आदमी जी सके। और कहला कि हमरे के उमन के समर्थन देवे चाहिए, उमन के दुख में हमरे के सहभागी होवे चाहिए। तीसरा प्रकार कर सलाह देवेला, तीसरा प्रकार कर हमरे के सलाह देवेला कि एक दूसरे कर कैसन परवाह करे चाहिए। वो कैटेगरी में कहला कि भलाई और एक दूसरे कर मदद करे चाहिए। कैसन करे चाहिए कि एक दूसरे कर भलाई करे चाहिए, एक दूसरे के मदद करे चाहिए। कैसन मदद करे चाहिए कहले, जैसन हमरे मन चाहिला कि दूसरा आदमी मन हमर लगिन भलाई काम करो का, जैसन हमरे चाहिए कि दूसरा आदमी मोर ले भलाई काम करो का, वैसन भलाई तब हमरे के खुद दूसरा के करे चाहिए। ये सबसे बेटर, सबसे बढ़िया फार्मूला बता है कि हमरे चाहिए कि हमरे के आदमी में कैसन सेवा करो, वैसने तब हमरे के दूसरा के सेवा देवे चाहिए, सेवा करे चाहिए। ये रहे हमरे के रविवार कर पाठ। अब हमरा अगला पाठ में जाब और अगला पाठ है कि हमरे का सोमवार कर पाठ, और उस सोमवार कर पाठ कर विषय है कहले कि यौन पाप और पैसा कौड़ी कर प्यार या पैसा कौड़ी कर लालच। ये दो ठो है, यौन पाप और रुपया पैसा कर लोभ लालच। हमरे की इब्रानी कर किताब 13 कर 4 और 5 में कहला कि शादी विवाह सोब में आदा कर बात समझल जाओ कम और डिसना पवित्र रहो, का लगिन ईश्वर व्यभिचारी मन के उकर दोसर वो मन के और दोसर औरत मनठिन जायक वाला मन के एक दिन परमेश्वर विचार करी। हाँ, तो परगामी स्त्री मन ये मन के भी क्या करी ईश्वर एक दिन मन के विचार करी। इब्रानी के किताब 13 कर 4 से 5 में कहल। ये दूगो गंभीर मुद्दा कर बारे में पौलुस कहला। ये इस इब्रानी के किताब में दूगो गंभीर मुद्दा है। एक है कि यौन पीड़न और दूसरा है कि रुपया पैसा कर लोभ, रुपया पैसा कर लोभ। ये दो ठो गंभीर मुद्दा है। ये मुद्दा हमरे कर मसीह में जीवन में बहुत बड़ा खतरा है, बहुत बड़ा खतरा है। से लेकिन तब इस गंभीर मुद्दा से हमरे के कैसन सावधान रहे चाहिए, हमरे के पौलुस का सलाह दे। ये हमरे के चेताला कि परस्त्री गमन हमरे कर आपस में जो विश्वास है, इसके तोड़ देवेला, हमरे कर विश्वास के तोड़ देवेला और हमरे कर घर कर रिश्ता जो बनल रहे, घर कर एक दूसरे से जो संबंध रहेला, उस संबंध के नष्ट कर दे। कभी कभी इस जगत में अलग अलग समाज है। कोई कोई समाज इस ये स्त्री गमन या रुपया पैसा कबड्डी का लोभ लालच, ये मन के स्वीकार करेला और समाज में उनके स्वीकार करके समाज में अंदर करेला और उनके स्वीकार करके उनके समाज में रखल जाए और उनके दोष गुनाह के नहीं देखल जाए। लेकिन परमेश्वर के नजर में इब्रानी 13:4 में कहला कि ये बाइबल में ये लिखे लिखल है कि ईश्वर व्यभिचारी मन के और परगमन या स्त्री गमन या दूसरा स्त्री ठिन जात वाला मन के एक दिन विचार करे। कह कर मतलब वो मन कर न्याय करे। परमेश्वर न्याय ही के इकर में कोई मसीह हो या जो मसीह ना भी रहो, लेकिन अगर हम ये गंभीर पाप से चपेट में आई तो ईश्वर एक दिन इकर न्याय करे। हमारे मसीह मन जानी ला कि परगामी स्त्री गमन, रुपया पैसा का लोभ लालच, ये एक मूर्ति पूजा कर बराबर है। तो इससे हमरे के बहुत ही सावधानी रहे चाहिए। पौलुस हमरे के सलाह दे है, कहला कि लोभी भी आपसी विश्वास के तोड़ देवला। लोभ या रुपया पैसा का लालच भी हमरे कर बीच में जो प्रेम मोहब्बत रहेला, हमरे कर बीच में जो विश्वास, एक दूसरे के प्रति विश्वासी रहेला, वो सारा विश्वास के तोड़ देवेला। एक रिश्ता रहेला, वो रिश्ता के तोड़ देवेला। और कहला कि जे मन कंजूस है, वो मन दूसरा कर भलाई कर लगे नहीं सोचे, वो मन खाली अपन सोचे ना। अपन इंग्लिश में जो व्यवहार किया करल जाए, सेल्फिशनेस, कर मतलब खाली अपन और अपन ही सोचे। और ये अपन सोचे वाला विचार भी तब हमरे के विश्वास के टूट गए। परमेश्वर के प्रति जो हमरे के नियम बना है, 10 नियम, नियम के तुड़वा दे रुपया पैसा कर लोभ लालच। और एक दूसरे कर परवाह जो हमरे के करे चाहिए, वो परवाह के भी हमरे के ईश्वर से हमरे के दूर कर देला, समाज से दूर कर देला और हमरे के एकले जगह में ले लेला और वो हमरे के गंभीर पाप में फंसा दे। ये हमरे कर द्वार कर पार कि हमरे के स्त्री गमन और यौन पीड़न और लोभ लालच, पैसा कौड़ी कर लोभ लालच से हमरे के दूर रहे चाहिए। कर माँ में बतल कर कर्म बतल कि हमरे का लिखे समाज से हमरे के अलग कर सके। मंगलवार कर पाठ में जब मंगलवार का अगला पाठ है, वो पाठ हमरे के विषय वस्तु दियल जाए कि अपन अगुआ के याद करे कहल। अपन अगुआ के याद करे, याद करबा। प्रभु यीशु मसीह हमरे कर सबसे बेस्ट अगुआ है। वही हमरे कर सबसे रोल मॉडल अगुआ है कि उके याद करबा। इब्रानी कर किताब 13:7 में लिखे कह, ये लिखे कहला, जे तोहरे कर अगुआ रहे और जे हर तोहरे के ईश्वर कर वचन सुना है, वो मन के याद रखबा और ध्यान से उकर नूर ढंग के देख के उकर पीछे चला गया। हाँ? ये नहीं कहला कि जी अगुआ है के से अगुआ है के और के विश्वास करके जे भी कहते से के सुनबा नहीं कहले, उकर नूर ढंग के देखबा, ऐसा ना है कैसा नहीं और उकर तब तोरे पीछा करबा। अगर उकर नूर ढंग, उकर चाल व्यवहार प्रभु यीशु मसीह कर लिखा है, तो तब तोहरे उकर का करबा? अनुसरण करबा, से के तोरे पीछा करबा, उकर तोरे परवाह करबा, उकर परवाह करबा। और कमी लिखे कहला, पौलुस हमारे मन के वो अगुआ कर अनुसरण करे के लिए उत्साहित करेला, जे कि हमरे मन कर संगे ईश्वर कर वचन बता है, जे कि हमरे के ईश्वर कर वचन के सुना है। परमेश्वर कर सम्मान दूर देश से हमरे ठीक लाइन है, उके तब तोहरे अनुसरण करबा, उके तोहरे इच्छा करबा कहे। और ये भी बताया कि जे तोहरे के वचन बता है, वो मन के बता के ले, जे मन के तोहरे कर प्राण कर लगी चिंता करेला, तोहरे कर प्राण कर बचा के लगी दिन और रात जागते रहे ना, वो मन कर तोहरे पीछा करबा। इब्रानी 13 कर 17 में कहेला। जे के आज हमरे जानी ना, हमरे एडवेंटिस्ट कलिसिया या मसीह भाई बहन मन हमरे जानी ला कि ये हमरे कर प्रचारक मन ही कहे, पादरी मन ही कहे, जे कि हमरे कर लेकिन खुशी कर संवाद बताए ना, दूर दराज से आवे ना, हमार माझे रहे ना, हमरे जे देले से के खाए ना, जे देले से के पिया ना, और तब हमार जीव के बचा कर संवाद हमरे के बताए ना। हमरे के जगह फैसला है, फैसला हमरे कर हाथ में है कि हमरे उकर बताल सिखाल रास्ता के बाइबल से जुटाए के उकर अनुसार चले नहीं चले, हमरे कर काम है। लेकिन पौलुस हमरे के सलाह दे कि मन के देखबा, मन के ऊपर विचार करबा, परमेश्वर के वचन से तोरे तुलना करबा और देखबा कि सचमुच में परमेश्वर के वचन के बता है, परमेश्वर के दास के, तो हमरे के अनुसरण करे चाहिए, क्योंकि पीछा करे चाहिए हमरे की। जैसे पौलुस सलाह दे, याद रखबा, प्रभु यीशु मसीह हमरे का धर्म अगुआ है कि प्रभु यीशु हमरे का राजा है कि प्रभु यीशु हमरे का धर्म अगुआ है कि उके हमरे के पीछा करे के, उकर हमके अनुसरण करे के। दुख के समय में का लिखे? दुख बिताना, दुख के समय प्रभु कोई पाप नहीं करता। वो परमेश्वर रहे, उकर काम में समर्थ रहे, लेकिन प्रभु यीशु मसीह अपन सेवा कर लगे, अपन ने आप कर लगे, कोई चमत्कार काम नहीं करना, खाली दूसरे कर सेवा करे में ऐसा अपन समय बिताला। तो ऐसा सेवा देवैया हम बीच में अगर पादरी प्रचारक मना है, तो हमरे उकर अनुसरण करे चाहिए। अब हमरा अगले पाठ में जाब। बुधवार कर पाठ में कहला, सॉरी, विधर्मी, विधर्मी। इब्रानी 13 कर 9 से लेकर जाएगा। किस्म किस्म कर और उपरवर्ती उपदेश से ना भरमाए जबा, काले की मन कर अनुग्रह से मजबूत रहे के लिए, ना कि उ खाए चीज जे मन से हमरे के शरीर लगिन कुछ फायदा ना के, मन से तोहरे सावधान रहना। खाए कर चीज वस्तु, हमरे के जगह एक सवाल है कि खाए कर चीज वस्तु अनुग्रह के तब अनुग्रह से काल के संबंध रखे। खाए पी कर चीज परमेश्वर कर अनुग्रह से हमरे के कैसे वंचित कर सके? इब्रानी कर किताब में पौलुस हमरे के कहे, पढ़ा के समझा कर कोशिश कर रही कि कुछ खास पल में या कुछ कुछ खास खास समय में या तो एक विशेष तरीके से खाए पिए होएला या विशेष तरीके से खाए पिए से जुड़ल के माध्यम से ईश्वर कर राइज कर तलाश करे कर कोशिश करे का है। खाए पिए कर जरिए से भी हमरे के का करे का है? परमेश्वर का राइज कर खोजे कर कोशिश करे के। मार्कुस रचित सुसमाचार 13 कर 17 कर 17 कहला, माफ करना, मार्कुस कर किताब 7 कर 13 में हमरे के सलाह दे है। मार्कुस कर किताब में पौलुस वेदी और तंबू कर जिक्र कर है और पौलुस वेदी और तंबू का जिक्र कर रहे और। ऐसा लगेला कि खाए कर चीज वस्तु भी उन विधि या उस संस्कार नियम जे उधार में विश्वास करत रहे कहला। इब्रानी कर किताब 13 कर हमरे अगर 10 पढ़ब तो कहला कि खाए पिए कर चीज वस्तु भी तो हमरे कर उस विधि विधान में उधार कर मायने रखत रहे। खाए पिए में बहुत मायने रखत रहे कि हम कैसन खाती, क्या खाती, और हमरे विधि कर तंबू में नियम, तंबू में विधि विधान करके जाते, वो भी मायने रखत रहे। उधार एक मात्र तरीका यीशु कर बलिदान कर माध्यम से ईश्वर कर अनुग्रह के कहने। हमरे जे भी ईश्वर कर अनुग्रह से जोड़े कर प्रयास करीला, ऐसा खाए चीज है जेकी जेकर से कि कोनो फायदा नखे या कोनो फायदा नहीं देवेला और सुसमाचार कर उल्लंघन आएगा। ऐसा ऐसा चीज से हमरे के दूर रहे से, अशुद्ध चीज वस्तु से हमरे के दूर रहे चाहिए। खाए पिए से हमरे काले के हमरे जैसन खाइला तैसन हमरे सोच विचार हो। पवित्र चीज खाओ, पवित्र सोच विचार हो, अच्छा चीज खाओ, हमरे का सोच विचार अच्छा। इसलिए ये खाए पिए से ईश्वर हमरे के ताल्लुक रखेला। पौलुस हमरे के बताए कर कोशिश करेला कि तब हमरे के समझा कर कोशिश करेला कि तंबू में भी जब सेवकाई काम करत रहे, सेवकाई द्वारा या बलिदान विधि द्वारा उद्धार कर योजना पुराना नियम में बताल जा रहे। पुराना नियम में जब बलिदान विधि करत जात रहे, ओकरा भी खाए पिए बहुत बड़ा मायने रखत रहे। तो ये लेखे तब आज भी हमरे ईश्वर कर सेवकाई कर काम में आई, ईश्वर कर सेवकाई कर काम में आई, तो हमरे के क्या खाती, क्या नहीं किया थी, वो हमरे के मायने रखे। अब हमरे अगला पाठ में जाओ और वो पाठ के बृहस्पतिवार का पाठ, ये हमरे कर अंतिम पाठ के कर और कर में कहला छौनी कर बाहरे यीशु ठिना जावा कहला, छौनी कर बहरे यीशु ठिना जावा या ओकर पीछा करबा कहला, पीछा करबा कर। इब्रानी कर किताब हमरे अगर देखब 13 कर 13 में उकर में कहला कि से ले आवा उकर निंदा अपन ऊपरे लेके छावनी कर बाहरे उकर ठिना निकल चला कहल। ये हमरे के समझा कर कोशिश कर कि छावनी कर बाहरे यीशु ठिन जावा। इब्रानी 13 कर 13 में कहला कि से ले आवा उकर निंदा, उकर शिकायत अपने ऊपरे लेके छावनी कर बाहरे उकर ठिना निकल चला। निकल चला मतलब हमरे सब चला, सब गंदा या सब चीज के छावनी कर बाहरे फेंके चाहिए। जो भी गंदा चीज है, जो भी गंदा सोच विचार है, जो गंदा काम है, सबके तब छावनी कर बाहरे फेंका है। उदाहरण देके हमरे के पौलुस समझाए हैं और उकर में कहला कि कुछ बलिदान कर बचल मन के जैविक मल, कोढ़ी और अशुद्ध चीज मन के छावनी कर बाहर निकला के दवा है। तो निकला के शर्मनाक चीज रहे, लेकिन यीशु वो लज्जा के उस निंदा शिकायत के बाहरे अपने आप के क्रूस में बलिदान दिला। तो यीशु मसीह हमरे कर लगिन उस गंदे काम कर लगिन बलिदान दिलक और उस सारे गंदे, उस सारे निंदे शिकायत कर के अपने पर लेलक और क्रूस में बलिदान होलक। तब से लगिन तब आज अगर हमार ऊपर जो भी कमजोरी है, हमार ऊपर जो भी हो सकेला गंदा काम करे कर आदत है, हो सकेला हमरे लोग लालची करे वाला है, कि हो सकेला हमरे कर सोच विचार साफ न के। ये सारे कमजोरी के तब प्रभु यीशु मसीह के रूप में सौंप देना है, ताकि उस कमजोरी के प्रभु यीशु मसीह लेके अपन जीवन हमरे के दे पाए। पौलुस हमरे के याद दिलाएला कि ईश्वर के रास्ता दुख और लज्जा कर रास्ता है। जैसे कि यीशु मसीह हमरे के इब्रानी 16:24 में कहेला कि जे रास्ता में तोहरे चलबा से हमरे एक छावनी में मुंह करके स्थिर रहे वाला नगर वाला चलवैया है कि कहले ये दुनिया में ही, ये दुनिया हमरे का दुख और दर्द वाला दुनिया है कि, लेकिन ये दुनिया हमरे का दुनिया ना लगी। ये दुनिया हमरे कुछ दिन कर लगी ना है, लेकिन तब ये दुनिया भी एक दिन का हुई, हमरे इस दुनिया में मेहमान आई। ये दुनिया से हमरे के उस दुनिया का खुजारने लगे चाहिए ये दुनिया की प्रभु यीशु मसीह हमरे के देवतर वादा के है कि मैं तोहरे कर लगी जगह तैयार करके जाती तैयार करब तो तोहरे के मैं फिर से लेके काबू ऊ दुनिया कर खुजार हमरे के करके। तब है हमरे देखे पार लेके है हमरे के उस खुजार में है हमरे के कैसे चले चाहिए, कैसे एक दूसरे के संभराए चाहिए। ये सारा चीज है जो हमरे देखे पर देखिए अपन अगुआ के हमरे के अनुसरण करे चाहिए, कर पीछा करे चाहिए। जो विधर्मी है वो विधर्मी से हमरे कैसे धर्मी बने पारी सकीला, छावनी कर बाहरे या मंदिर या गिरजाघर से बाहरे हमरे के कैसा व्यवहार करे चाहिए। जब मसीह जीवन यापन करा थी तो हमरे का विशेष खतरा दिखा वाला कि यौन पीड़ा और रुपया पैसा कर लालच जो कि बहुत ज्यादा गंभीर समस्या है जो कि हमरे के रूप हो सकेला। ये सारे समस्या से हमरे के कैसे दूर रहे चाहिए ये हमरे के बतालक। और कहले कि एक दूसरे कर हमरे के कैसे परवाह करे चाहिए, जेकर हमरे मेहमान मन ना लगे, हमरे के रिश्तेदार मन ना लगे, लेकिन ओकरो हमरे के देख रेख करे चाहिए। जे मन कैदी है कोई कारण से जेल में है तो वो ओकरो लेकिन हमरे के प्रार्थना करे चाहिए। और जे मन की हमरे कर घर पास पड़ोस जगह है तो वो मन हमरे के एक दूसरे के मदद करते हुए मसीह के प्रेम के भाईचारे के प्रेम में बनल रहे। ईश्वर हमरे के इस पाठ में इस वचन में आशीष देवे। हमरे इस वचन के अंत करब उकर से पहले कि आवा हमरे प्रार्थना करें। पवित्र स्नान करे हाँ प्रभु तो के धन्यवाद दे परमेश्वर, आकाश और पृथ्वी के बनाए वाला प्रभु हमरे के मदद कर ले कि आज हमरे तोर पाठ के सीखे पार ली। इस वचन के सुने के लिए हमरे के मदद कर ले। वो पारो का इस पाठ के हमरे जे जे भी सुना थी तो विश्वास से बाने के रह पारो। हमरे के तोर आत्मा दे, तोरा अगुवाई दे, ताकि हमरे तोर राइज जे हमरे के दिल कर वादा करी सो राइज कर खोजार में हमरे दिन और रात लगल रह पारो का। और जिधर आसमान में बद्री मन संगे आग दे से बरा हमरे तोर सेवा संस्कार तोर स्वागत करे के लगी तैयार है पार। परमेश्वर जे कोई भी हमरे सुनी इस वचन के हर एक जन के तो नाम बा नाम आशीष दे दे। काले के यशायाह का किताब में कैसे हर एक आदमी का नाम मैं अपन हाथ में लिखूं, वही लिखल नाम से प्रभु सबके ते नाम बा नाम आशीष दे। विनती की प्रभु यीशु मसीह का नाम से मैं मांगो ना लेकर सुन स्वर में ग्रहण कर। आमीन आमीन। फिर से धन्यवाद जे जे कोई इस सबक पाठ में भाग लेला। सोहरे सबके मैं धर्मा खाखा तोरे मन के बहुत बहुत धन्यवाद देवना। परमेश्वर सब मन के आशीष देवा।